एक घड़ी सोशल मीडिया के जमाना, फिल्म के नहीं के देखा सेक्सी देख हमर चैनल बंद करवाई भाई है वायरल ना कर रहा है तेरे साकर मधु अच्छा लग ओकर बहुत बढ़िया लगला हमरा खोटी वो वीडियो हां वीडियो का मतलब वीडियो बहुत अच्छा रहा है बीटू कमान बीटू अच्छा लग रहा था। चीज में हमारा मजा आवे लगे चीज वो करे के में एमएमएस रोगम मजा आवे रव चैनल का नाम उतने पर मजा भाई सब करो राखलो नितेश भाई एकदम ही गलत बात बा। नितेश भाई गलत बात बा ना, गलत बात है भैया। एक रहा पता नहीं चिपकवा इतना पर थोड़ा सा लड़ जाएगा। हमरा ज्यादा अवधेश प्रेमी या धंजय ढरकन ये लोग अच्छा लगे। सारी पौन उतना अच्छा ना लगे। सारी पौन अच्छा ना लगेला भाई डीजे ट्रैक वाला सिंगर अच्छा लगे। आ धाए एक कान में मजा देखी कितना बनेगा बलमा कदर न जाने बाली मरेगा धाए तो मजा आएगा धाए दे मजा आगे बैठो रहो केरा के थंपो का गाना कवि की रचना सुनिए महाराज। कवि थी पवन सिंह खेसारी को ऐसा कभी नहीं गा सकते हैं। पवन सिंह खेसारी क्या है कुछ नहीं है इनके सामने सांड पशु तक चल रहा। अरे अवधेश प्रेमी के एगो बात ही अलग है, बात अलग है। अगर प्लेलिस्ट चला दे हम अगर गाना लाइन से सुना जाए तेपरो एको गाना ना हुई जैसे अगर मन होता है अवधेश प्रेमी जी। हाँ पूरा गाना में मजा आई। अच्छा तनी खा लो बलमू चुमा के सब्जी ऑर्केस्ट्रा के मारो पार्ले खिया के मजा मार लीजिए पेनी में छेनी दीने पर दोनों लौट के साइलेंस और कुरकुरा मर्द कहाँ नहीं गया है वो। नमस्कार, आप देख रहे हैं एएमएस की बातें। आज हमारे साथ ऐसे व्यक्ति हैं जिन्हें देख के आप कहिए वीडियो छोड़ के जाइएगा नहीं कहीं, पूरा देखिएगा, क्योंकि सोशल मीडिया की दुनिया में जिस तरह इन्होंने तहलका मचा रखा है ना कॉमेडी में और अपने डायलॉग अपने शायरी से, आप पहले इनसे मिलिए उसके बाद बोलिएगा। तो हमारे साथ है प्रिंजल प्रिंस जी। कैसे हैं भाई? बहुत अच्छा बने भैया, आप कहीं बढ़िया बनी। कैसा लगा था? बहुत अच्छा लगा था। एमएमएस में कथी नाम है? एमएमएस ना भैया, एएमएस एएमएस की बातें, एमएमएस की बातें ना, लोग बड़ी मारी एमएमएस गड़बड़ा कैसा लगा था लगन? हाँ भैया के मतलब कथी एमएमएस एसएमएस में आके एएमएस में आके बहुत अच्छा लगला। भैया कुछ बातचीत करी हम बातचीत करो से पहले पिटाए वाला बात कहो घबरा जाता। प्रिंस भाई मतलब लोग तरवा का बहुत देख ले बाटे सोशल मीडिया पर, कभी फनी वे में, कभी इमोशनल, कभी के मदद करो तुम्हें, मतलब बहुत तरीका से रोड़ा के लोग देख ले बा। लेकिन हम वो जाने के चाहता नहीं जब सोशल मीडिया से पहले रुआ कुछ ना रही तो का करत रहनी? वो से पहले हम पढ़ाई करत रहनी बाकी कुछ हो इलाकन ना गाना वाना लिखत रहने। अच्छा राइटर बनी? हाँ। ये बात कोई ना जानत हुई? हाँ कुछ लोग जानत है। अच्छा करीबी होई? हाँ जाके बतैले होखे? हाँ ज्यादा लोग नहीं के जानत के नहीं के जान सोशल मीडिया वाला ना जानत है कि राइटरो बानी। तो ऐसा कोनो गाना लिखले बन जोन मतलब सोशल मीडिया पर आवे से पहले वो गाना चलल होखे कोई गइले होखे? हाँ। अच्छा के गइले बा? कृष्णा जैक। हाँ जे ना जानत हो बता दी, बहुत बड़ा स्टार बन भोजपुरी के हो ना उनका के देखे जाना सब के जानत है लेकिन कोई नहीं भूलल होई लोग, बहुत लोग भूलल होई काहे कि कोई और भी आगे आवता। हाँ दौर बाटे एक ऊपर तक नीचे के ऊपर तक नीचे। वो गाना कौन गाना गइले बा अनुराव? भाग भोसरी जाके मार जो नहर में। अच्छा राउटे गाना रहा लिखा उनका चैनल पर सबसे बड़ा चैनल है बोले गाना चलल बा सबसे ज्यादा राउटे गाना रहा। हां तनी एगो एक लाइन और गाई मन से। तोरा बिना जीलम फाटल दिलवा सीले में दुनिया में मालिक के कमी ना बा रहतनी जागल भइल बानी पागल गम छोड़ला के तोहरा तनी ना बा हम रो के कहत दिलवा तोरा देही में पड़ जाई पिलवा रोज पीही सिगरेट हम होके पगलेट कहीं बेवफारे दिल से निकल जो अब भाग भोसरी मतलब खाली गाँव देहात में लोग कहेला न कबो झगड़ा वगैरह होला, जैसे केहू से मतलब केहू लड़की से बतियाता तो ओकरा से झगड़ा वगैरह होला न तो ज्यादा लोग भोसरिये कहेला, चाहे अपना मेहरारू के लोग भोसरी कहेला। अच्छा ज्यादा खराब भाषा नहीं के मतलब
गांव में मतलब नॉर्मल यूज करे वाला भाषा बाटे नॉर्मल जो यूज होला आदमी- हमेशा। हाँ जो अपना दिनचर्या में लोग आके रख ले हाँ बाटे। दिनचर्या में हमेशा यूज होला। जंगल लड़की सन बा मतलब मेहरारू सन बा उ छिनरी पदनी अथी सौतिनिया ई सब कहेला वही भोसरी मतलब एक कहल जाला ई हाँ तोरा दाई के छोड़ो ई सबके सुनत है भाई। जब हमनी के भोसरी में बात करते हैं सबके सुने सब कोई सुनी ना यदि बात। तब प्रिंस भाई वो गाना रो लिखले रहनी तो मतलब ये गाना लिखनी और गाना लिखले बन बहुत गाना लिखले बानी। भरत भोजपुरिया गाना दे भरत भोजपुरी पहचान अभी तो ना होखे ना नहीं पहचान तुम्हें है गाना ना रहे उनकर की करी के कराला सो बता रहे जब बहरे तोता तोता दर्द बरी होता। हाँ तो उ सब गाना हम नहीं लिखले माने उनके से गवाइले रहनी। अच्छा गवाइले रहनी उनका से लिखवाले रहनी कि मन के झले रे फूल रात रानी एगो बगले के पगली दीवानी ऐसे गाना रहे। कौन दीवानी रहे? एगो रहे लड़की। तो बताई ना कौन दीवानी रहे। हम थोड़े पूछते नहीं बियाह भइल बा कि ना ओकरा से। ना तो हमर दीवानी ना भरत भैया के दीवानी। अच्छा राउर ना रहे ना। राउर कौन रहे? कॉलेज में कौ गर्लफ्रेंड रहे? अभी बाद में पूछे अभी के टाइम में हम बाद में पूछम कौ बा लेकिन ओ बैक टाइम पूछते नहीं। अब भोर पर आ गल बा याद है कि कितना इतना रहे कि भोर पर आ गेल बा। कितना रहे? एगो दूगो तीनगो चारगो रोके ना गिने ती गिनी गिनी हम इंतजार करते नहीं ना रहे गर्लफ्रेंड। फिर वो गिनत कथी रहनी है? सोचत रहनी बाकी ना कोनो मतलब खाली लाइन मारी हम दोसर के से पहुंच जाए तो का करे गर्लफ्रेंड में थोड़ा गिनाई। मैं लाइन मारत रहनी। हाँ लाइन मारे दिल तो बच्चा है मरद है तो कहीं लाइन मरद है तो लाइन मारबे करेंगे। तो कैसे शुरू किए आप प्रिंस भाई ये सोशल मीडिया का कैसे शुरू किए? पहले से हम गाना लिखत रहनी। हमार भाई जी एगो सदाम भैया बानी। अच्छा सदाम भैया भाई बानी राकेश म्यूजिक डायरेक्टर के नाम सुनले बानी? हाँ प्रोग्राम में बानी। हाँ सुनले बानी। हाँ तो उनका भाई हम छोट भाई राकेश भैया तो साथे पढ़त रहे लोग। अनिल भैया राकेश भैया अनिल भैया पैड बजाए राकेश भैया बेंजू बजाते हैं। तो मोतिहारी में जितना कलाकार बा लोग जैसे कि मिठू मार्शल भैलन धनंजय धरकन भैलन विनोद वेदर दीवा नीरा निराला सबके उन लोग के गुरु कहेला। अच्छा तो लोग गाना लिखे लोग आ गावे लोग स्कूल में तो वह हम देखी तो हमरो उन्हें करी अट्रैक्शन होत गल। तो ओकरा बाद हम शुरू कैनी मतलब गाना उना लिखी। अब भाई जी तब भाई जी लोग मतलब लिखत रहे। भाई जी पहले गाना लिख के स्कूल में गावत रही तो वह देखा कि हमरो लय लाग गल। अच्छा सोचनी कि हमको गाना उना लिखी लेकिन बाद में फिर पढ़ाई करे लगी। पढ़ाई करत बाद में कहनी ना एमे मजा नहीं है जौन चीज में हमारा मजा आवे उहे चीज करे के में एमएमएस में एमएमएस रगम मजा आवे रग चैनल का नाम गड़बड़ाइए जाएगा ऐसा नाम है गड़बड़ाइए जाएगा महाराज। एएमएस कौन बड़का नाम है? एएमएस एमएमएस घबरा जाएगा ना। वही मजा आवे लागल तो काम करे लगल। तो तो गाना लिखत रही फिर नहीं सोशल मीडिया पे आके वीडियो बनावे के प्रक्रिया केना चालू भेल? तब ओकरा बाद हम यूट्यूब पर शुरू कैनी लगभग। अच्छा पहले यूट्यूब पर फेसबुक से पहले यूट्यूब पे फेसबुक इंस्टा से पहले यूट्यूब पर शुरू कैनी। यूट्यूब पर 2023 के लगभग हमके शुरू कैनी सब। 23 में हमरा एडिट करे ना आए थे वस्तोस भैया बानी तो उनका लगे ले जाए सब अब एडिट करस। अच्छा उनका लगे 11 बजे रात ले बैठ के हुरिया एडिट कराई सन ओकर बाद लेके आई सब मतलब 10-15 गो वीडियो बनल साथ में टीम रहे उ सब छूट गए। तो अपन सोचनी कि अलग फैन अकेले बनावे था तो अकेले बनाई नहीं। तो फिर अकेले रुआ फेसबुक पर इंस्टा पे सब पर डाले चालू कर देना। सब पर डाला सबसे पहले टीम में से 2-4 गो रहलन सा जवन हमेशा साथ रहलन सा अभियो साथ रहलन सा अभियो बा। अब बाकी लोग कुछ हट गए लोग ना। सबसे पहला वीडियो कौन वायरल भर रहा है? सबसे पहले हमार वीडियो वायरल भर रहा है एगो बीजेपी वाला कथी कहले रहनी भोज खात रहे ऐथी दोस्त रहे तो जाके पूछा तनी तू केकरा के वोट देबे बीजेपी के कांग्रेस के तो वो कहता कांग्रेस के। तो ओकरा के मार थापर खाए को छीन के उन्हें फेंक देनी ओकरा उठा के कुर्सी छीन के बेलगा देनी। तो वो वीडियो अभी इलेक्शन के टाइम रहे मोदी जी के। हाँ 2024 वाला इलेक्शन के लोकसभा के। हाँ 2024 में वीडियो वायरल भल ओकरा बाद तो सारा ओकर बाद रफ्तार पकड़ लो। अभी तक पीछे मुड़ के नहीं देख ले रुआ वही से रुआ एएमएस पे आयल बनी जो। हाँ एमएस एमएमएस पे ना एमएस पे लगी एएमएस पे आयल बनी रुआ ना वही से। तो ऐसा का लागल रुआ जब वीडियो वायरल होखे लागल तो उससे पहले तो घर वाला मनो कहले हुई लो ना घर वाला कहे लो कि पढ़ाइयो कर आ वीडियो बनाओ। घर वाला कहत रहे। हाँ तो मोतिहारी शहर में ने
मोतिहारी में हम मोतिहारी है ना शहर नहीं कि मोतिहारी शहर बढ़ रही बा। हाँ मोतिहारी बा हाँ मतलब बहुत लोगों ने थी देखा था वो लोग के नाम मालूम हाँ है ना मालूम कोई अदर स्टेट मोतिहारी से हाँ तो मोतिहारी शहर बा है नहीं। हाँ है ने हाँ तो मोतिहारी हम पढ़ाई करत रहनी हाँ। ओकरा बाद इतवार शनिचर के आ जाई ओकरा बाद वीडियो बनाई सब को बिटोर ली आ कहानी लिख के ले आई अच्छा। ओकरा बाद वीडियो बनाई सन फिर चल जाई आ जाके वहाँ एडिट करी आ पढ़ाई करी ओवरऑल एडिट करके सीख ले रहनी। हाँ ओदा में सीख लानी सीख ले ना तो यहाँ घर वाला से कोनो प्रेशर ना रहे कि तोरा ई नहीं करे के वो नहीं करे के ना। ई ना कहे लोग कहे लो कि इहो काम कर तर तो कर लेकिन पढ़ाइयों पर ध्यान दे ध्यान। हाँ, अब पढ़ाई कथी होता पर। अब तो खाली वीडियो बनता। हाँ अब कहाँ कहे लो लोग घर वाला के ही रहेला कि हाँ हमार बेटा अच्छा से रहो सेटल हो जाओ क्या। सेटल हो जाओ अच्छा से रहो एक जॉबों के कमी बा हाँ बता ओकरा चलते हम बेरोजगार नहीं कि भैया हमारे मतलब भाई जी अभी जॉब करे नहीं हाँ हाँ उनको मतलब जब एग्जाम देनी इंटर के तो बहुत ज्यादा नंबर रहे साइंस से तो जिला टॉप कैले रहनी गोदाम में। अच्छा और भाई हाँ एक बार में फटुआ रहे तो कटवा के अभी रख ले भाई से घर में अखबार में जो फोटो आ रहा हाँ फोटो आ रहा है तो कटवा के ओकरा के प्लास्टिक सर्जरी क के है और टैची में रखल बा भाई साहब हाँ ऊपर। देखे ओकरा बाद फिर बीएचयू में उनका लिखल हाँ। तो बीएचयू में गइलन एक दिन बाद चल अइलन सोचत रहलन कि हम यहाँ पढ़े हम 4 साल के पढ़ाई रहे पढ़े हम ओकरा बाद जाम तले देखे कि दोनों भाई हमार रोड पर बउआ तरह सब कैसे कि पापा जी हमारे घरे खेती बाड़ी करें खेती बाड़ी से कितना पैसा ही करी तब वो जानबूझ के आई नहीं एक बार अथी एयरफोर्स के एग्जाम देनी एयरफोर्स निकल गए चल गए। बहुत बढ़िया। जब रोआ वीडियो वायरल हो रोआ फेम मिले लागल रोआ फॉलोअर बढ़े लागल रोआ के लोग पहचाने लागल ओकर बाद रोआ जिंदगी में का चेंज भेल। चेंज बहुत कुछ भल जैसे कि सर बतैने मोतिहारी में पहले यहाँ हाफ गंजी हाफ पैंट पर कहीं घूम दी अच्छा अब तो जानी तो पूरा भीड़ लाई जाला ओकरा बाद लोग के प्यार मिलला जहाँ भी जानी तो लोग सपोर्ट करेला कुछ कितना दुकान में चाहे कहीं जानी तो लोग कहेला कि ना ले जा अब पैसा दियो चाहे ना दियो लेकिन ले पैसा ना ले वाला लोग बहुत आदमी अच्छा ओकरा बहुत प्यार करला मतलब सबका जगह से घरों से उतना प्रेशर ना रहेला मतलब लोग अब सपोर्ट करेला हाँ एगो चेंज भयल कि पटीदार के गार फटेला एगो घर बनता राहुल हाँ। घर बनता ना भी देखने को मैं वीडियो रिकॉल बन की ईटा जमीन पर ना पटदार के छाती पर जोड़ा था दीवार बने के जोड़ाती हमारा पटीदार के छाती पर जोड़ा था पटदार बड़ी मारी सन लगी कहियो ना पटीदार हमारा साथे एक बार वाला को बा हाँ करिया कई बा ब्लैक कोबरा अच्छा अच्छा वो भी हमार पटीदार है हाँ हाँ देखियो तो बैठल बा सोचा था ना हाँ वो पटीदार है माने बहुत पटीदार जोरे लंसन बहुत बार का हमार पटीदारी बा बहुत लोग जोड़त हुई बहुत लोग सपोर्ट करत हुई बहुत लोग कहती चला हंसी मजाक करता ना तभी पटदारी इसको आयल बा कि ना कंप्लेन उम्प्लेन शिकायत उगा जाए तो हम काहे कहला संगे तू ना उतना कोनो बोलबे ना करी काहे ए यार ना बोलला लो रोसे ना बोलला लो कि उ बातला ना बोलला लो ना बोलेला लोग सबके हो लेकिन उ बातला कुछ ना बोलो बोले बता कितना कुछ हम करम के बोलबे ना करे अच्छा अभी ला एगो गाना आया लखा घुमादा मोतिहारी है ना यही बा कुछ उ गाना रोए लिखले रहनी है गाना हम लिखले रहनी अच्छा गइले टीमे के रहला आदमी के ना कहनी कि पहले हमर टीम रहे हाँ हाँ तो सब कोनो छोड़ देला का 4 गो रहनी सन तो में से एगो सूरज बा एगो आलोक बा एगो देवराज बा एगो हम बानी एगो मनीष चबा तो ओकरे बाद हम देखनी वीडियो भी देखनी को में सब नया नया एक्टर रहे ऐसा ऐसा लगे कोनो actor ना रहे। जन पहले कोई काम नहीं कैले मतलब जगह शौक बा करे के बा कैले बा में काम ऐसा लागत रहे हाँ हमनी के ओकनी कबो कबो रोल मिलला तो साथ ही जितना हम टीम में बाहर लोग नो उहे के काम में रखले रहनी कलक लोग डांसर के रखले पीछे अच्छा तो कहनी भाई दोसर कोनो रखला से बढ़िया अपन आदमी के रखा हाँ वो बात थोड़ा सा चेहरा बनी बस है तो ओकरे चलते अपन आदमी से गवाही नहीं अपन आदमी के रखनी तो फिर डर ना रहे कि अगर हम मान लो अपन आदमी रखत जगह कुछ लूट नहीं खे ओकरा से बेटर हम डांसर रखत बढ़िया प्रोफेशनल रखत तो वीडियो और बढ़िया चली भाई हमार कमे चलो लेकिन अपन आदमी साथ में चलो दोसर के मतलब शुरू से बाबू साथ में रहो अभी साथ रहो ना हाँ कति मतलब कति सोच के वो गाना लिखले रहनी वो गाना हमनी के लिखा रहे 2022 के अच्छा हाँ लव वाला करिया कैलाश चनवारी में आवे प्यारी घुमा दे मोतिहारी में आउ मतलब बहुत मोतिहारी के बड़ क्रिएटर बा लोग जेकर नाम ना लें अभी थोड़का लोग के वीडियो चलता तो वो लोग लगे जाके कहनी कि तनी गाना वीडियो बना दे कि चली तो वो लोग ना उतना रिस्पांस लेलक लोग पे छोड़ देनी कहनी कि हम स्टार बने तो बनाए विश्वास रहे कि स्टार बने मतलब पहले स्टार लोग गाना जाके देले रहनी कि ओके जे गाना बनाई लोग रो बहुत लोग के दिल बने लेकिन ना कोई कलक ना ना बना थी भैया बानी मिठू मार्शल तो उनका के उन गाना दे बा गाना ठीक नहीं है अब ना गा अब खुदे उनकर गाना आवेला हमरा लगे करेला तो कहने ठीक नहीं है
बदला तो जाला ना। हाँ बाला सदा के बात नहीं के हमरा ना उनकर गाना अच्छा लगेला तो उनका ना करे नी आ उनको हमरा उदा में गाना अच्छा ना लगल होई हमर गाना तो उहो ना कइले होई अनोई हम ना करे बदला ना ले बदला ना लेवे बस ना करे नी। प्रिंजल प्रिंस है ना। देखिए हमरो नाम भी गारता है और हमें बस बात याद नहीं होता प्रिंजल प्रिंजल प्लीज। हाँ हाँ जानते रही है लग रही है कौन। कितना महीना में कमा ले नहीं लोग। मतलब सब मिला जुला के एगो आईफोन प्रो लिया प्रो मैक्स ले लिया उतना महीना में कमा ले 16 17 15 कौन। हाँ 17 ले लेम 16 ले 17 कितना 1,34,000 के लगभग पड़ला ले ले मुर्गा। हाँ लेकिन टीमो बाव में ना सबके मैनेज भी तो हाँ, करेगा ना मैनेज सबके खर्चा पर्चा ना इतना सूट बात होगा सब खर्चा डाले रहत। आवा जा बाइक में तेल ओल ओकर बाद हावी जावी कैमरा भी किन ले रहनी 4.5 लाख के लगभग गिम्बल कैमरा ओकर बाद स्टैंड सब कुछ ले होके मैं सब रुपए में देखत रहनी ना। कौन फिल्म में ऑफर आयल बा अभी तक। हाँ फिल्म में बहुत ऑफर आयल बा। कौन फिल्म में। एगो मतलब करे वाला बानी फिल्म। अच्छा अभी करे वाला बानी। हाँ भाई बहुत बहुत बधाई। बहुत अच्छा मतलब भोजपुरी का बहुत बड़का डायरेक्टर बानी। अच्छा हाँ कुशीनगर में साइड में शूट होकर वाला बा। हाँ। एथी बा स्टारो जे बा ओमे बड़का मेन हीरो हाँ वो बहुत बड़का बा। कि देश से बड़का वालों के नाम से बड़का नाम से बड़का। हाँ निरहुआ। अच्छा उनका साथ है अमर पाली जी बारी काम अमर पाली जी भाई निरहुआ संग अमर पाली रही हैं। भैया के आशीर्वाद बा का नाम बा रजनीश भैया के बताओ नामो भूल जात रहन कहत रहन आशीर्वादो बा ना देख ली। हां उनका एथी उनके चलते साथ बा उनका ना। तो कब से चालू हो जाए फिल्म की शूटिंग। फिल्म के शूटिंग 25 तारीख के बाद से बस है फरवरी 25 या जनवरी 25। जनवरी 25 बस 5 दिन बाद से शूटिंग स्टार्ट हो जाए। बहुत बढ़िया। अगर पहले को मिलल अपना फिल्म में फिल्म बहुत मिलल बा लेकिन करे ना कोनो ऐसा कहानी बताई जो फिल्म में रुआ मना कर दिलो की। देखी का होला कि फिल्म कितना मतलब इन लोग करेला तो कहेला लोग आवा फिल्म करे हमरा संगे वेब सीरीज करे। हाँ तो कहे नहीं कि मरते एक घड़ी बड़का स्टार के फिल्म चलते नहीं कि तोरा संग हम काहेला टाइम बर्बाद करेंगे। हम रीले बनाए कमा लेम ना उतना रुपया रील बनाए कमा लेम उतना नाम हम रील बना के एगो रील बना लेम उतना व्यू चल जाई हमर नाम हो जाई। हाँ लोग के नजर में बना रहे हम बनल रहे। एक घड़ी सोशल मीडिया के जमाना फिल्म के नहीं के देखत सेक्सी देख हमर चैनल बंद करवाई भाई अजू सोच के आयल बा कि चैनल बंद करवा दे इनका। ना सही बात तो नहीं नेचुरल चीज है सब कुछ नेचुरल चीज है ना। मनीष कश्यप के संग फोटो और वायरल भरला का भी कमेंट में लिखत लाखा लोग चोरवा संग कथी करता रे भाई। भाई मनीष कश्यप कैसा लगा ना लोग के कमेंट में बता दी रोगो बता दी बड़ी हंसता नहीं ना बहुत अच्छा आदमी वहाँ का बताए उनका बुढ़िया नीचे का बता होता नहीं। नहीं अच्छा आदमी है लेकिन इधर से उधर चल जाते हैं कभी फिसल जाता है दिल भाई सबका दिल अपना अपना है। सबका दिल अपना फिसल जाता है ना। कौन हीरो आपको सबसे बेटर लगता है। सबसे बेटर भोजपुरी इंडस्ट्री में सबसे बढ़िया हीरो आपको कौन लगता है। गोलुआ गोलू गोलुआ निरगर चलमा बनियो लागेला गोलुआ। हां गोलुआ मतलब ओकरा गोलुए कहै कलू नु कलू ना कलुआ ना गोलुआ अच्छा अब मोटे मोटे मारे निरगर ओकर फिल्म वाला हां एक्टिंग देखिएगा पूरा एक्टिंग करला शाहरुख खान खानी बहुत हेवी एक्टिंग करता है उतना हेवी एक्टिंग भोजपुरी इंडस्ट्री में कोई ना करे। अच्छा बता सच्चा हुए ना बड़ा ना बता हाँ बता सच्चा संग फिर भल काम करनी है रुआ। हाँ अच्छा फर्स्ट सीन बा संजय मिश्रा जी और संजय पांडे जी हाँ चिंतन विलन माने। हाँ बहुत बढ़िया। हाँ तो उनका साथ अयाज खान बता सच्चा और कोहबर एक रिवाज आवता वेब सीरीज। हाँ तो हमें काम कैले बानी 1 तारीख के शायद रिलीज होके वाला ओकर टीजर। अच्छा यानी कि काम बुरा बहुत कर लेबे नहीं बचले नहीं की केकरो के ना अभी बचे आवेला तो लोग देखेला आवेला तो देखेला ये लखन नहीं की बताओ तो कामो बहुत कैले भाई कांडो बहुत कैले लेकिन कभी जन्म नहीं के धीरे धीरे सामने आई तो देखत रहिला कौन कांड कैले बानी। मतलब हीरोइन कौन बढ़िया लागेला। हीरोइन भोजपुरी इंडस्ट्री में क्या थी भोजपुरी में कमान बिटू अच्छा लग रहा था। प्रिंजल भाई हम चैनल बंद करो ये ना बंद करे का बात नहीं भाई सब कोई देखा है तो सब कोई रघुआ देख लो तो सब कोई देख लेबा का सर्च मार के लोग देखेला के रघुआ देख लेबा नहीं ना हम तो जानतो नहीं कि नाम में कर रघुआ मुझे सुननी है भाई ना जानो था रघुआ सुन ले बानी लेकिन रघुआ ने बतैले नहीं बेटा रहनी था। अब बहुत अच्छा गाना कोइला बारी कयगो मतलब बढ़िया भक्ति गीत
कैले बारी तो मैंने वो काहे अच्छा लगे रुआ वो जानता नहीं उनका वीडियो बहुत हार्ड रहे वो देखिए हंसे के बात है यार कैमरा मैन हंस रहा है हंसे के बात है बहुत अच्छा वीडियो था ऐसे देखे अब उससे पहले मतलब नीलकमल सिंह के साथ उनका बहुत बार देख ले बानी तो कौन वीडियो गाना अच्छा गाना हाँ हिंदी में के हीरोइन बढ़िया लगला रुआ हिंदी में कृति सेनन अच्छा लगला हमरा अच्छा और साउथ में पूजा हेगड़े अच्छा पूजा हेगड़े अच्छा लगती है आपको साउथ हाँ में? भोजपुरी में किस हीरोइन के साथ आप काम करना चाहते हैं भोजपुरी में काम करे के चाहता नहीं हाँ ठीक से अभी काम करे वाला बन रुआ एक आदमी के संग है हाँ तो अमरपाली जी ना हमरा काम करे के ना के अच्छा लगला जगह चाहते हैं कि एक बार इनका संग हम काम करी जरूर भोजपुरी इंडस्ट्री में हमरा अच्छा काम करे लायक के हीरोइन ना लगला कैसे काहे? भाई जे बड़ बा उनका साथ हम काम करम त अच्छा ना लगी उम्र में हाँ हाँ आ जे छोट बा ओकर नाम कैसे धो दियो तो फिल्में ना करेगा महाराज हाँ हाँ तो होई नु कोई जे हाँ ठीक बारी इनका संग बड़े में जो अच्छा लागत होके बड़ में मतलब अभी के डेट में केहू अच्छा उतना ना लगा हमरा काहे अभी रक्षा गुप्ता तनी ठीक लगता अच्छा बेबी काजल ना बेबी काजल संग मिले हैं हाँ वीडियो बनाए थे उनके लिए हाँ शायरी मारे थे कौन शायरी मारे थे? शायरी भेजेंगे वीडियो लगा दिया ऐसे कि तोहर आँख लगेला हिरनी जैसन बाल लगेला बादल आँख लगेला हिरनी जैसन बाल लगेला बादल छन से छनका के छागल दिल कार ले गइलू एक काजल भाई इम्प्रेस करला मर लेनी का ये हाँ इम्प्रेस कला अरे पिठिया के लगा जोदा में वायरल ना रहनी हम बेटा गइली बनारस हाँ खिस्सा सुनी किस्सा सुनाई हाँ तो हम हूँ करे भेटा गइनी बनारस हाँ ओकरा बाद उनका माई के कितना देर पोलहनी तेलियनी कि थोड़ा एगो वीडियो बन जाए खूब बड़ाई कहनी उनकर केगा से उनका माई से उनका माई से अच्छा। उनकर मम्मी साथ ही रहली तो ओकरा बाद कॉल कहने की एगो फोटो चाहे तनी सुखी एगो वीडियो बन जाए तो कहते शूट खत्म हो जाए तो शूट खत्म हो जाए तो बोला हम 2 घंटा रुकनी हो जान ओकरा बाद गइली अपना जहाँ डेरा रहे अच्छा हाँ कपड़ा उपड़ा चेंज करे वो जन बुला ले गइली पीछे पीछे गइनी सन हाँ तब वो जनवा जाके तब वीडियो एगो शूट भर अच्छा लगल माने मिल के उनका से बढ़िया लगल ओकर बाद कहो नहीं की मिलले ना मिले वाला माने उनको फिल्म आवता अंधाजा ढोलकन संग फिल्म आई हाँ। और ना मिलना मिलले प्रमोशन जाके प्रमोशन में वो यहाँ मतलब कहीं भेटा हमरा के तो भैया बोलेबे करे वो जनवा जाए कौन भैया धनजय भैया बोलैया हम बोला उनको गाना लिखले बने हम बहुत ही अच्छा हाँ अब भोजपुरी में गायकर जैसे सिंगर उंगर वालों तो हमरा ज्यादा अवधेश प्रेमी या धनजय ढोलकन ये लोग अच्छा लगे कौन गाना? सारी पौन उतना अच्छा ना लगे सारी फोन अच्छा नहीं लगला भाई डीजे ट्रैक वाला सिंगर अच्छा लगा आ धाए धाए एक टन में मजा जे की कितना बनेगा बलमा कदर न जाने बाली में मोरे धाए दे मजा आएगा ढाई दे मजा के बैठो रही केरा के थंपो का गाना कवि की रचना सुनिए महाराज कवि थी पवन सिंह खेसारी वैसा कभी नहीं गा सकते हैं पवन सिंह के सारी क्या है कुछ क्या नहीं है कुछ नहीं है कुछ नहीं इनके सामने सांड पशु तक चल रहा याद पर ये कितना अच्छा अच्छा गाना है लोग एक पवन के सारी सोच भी नहीं कौन सा नहीं राइटर उन लोग के राइटर बा आशुतोष तिवारी बान और के बा अखिलेश का अखिलेश भैया बड़ा ना लेकिन ई लोग जो राइटर बा लोग वो राइटर में ना लगे क्या राइटर वालों मतलब सशस्त्री जी के स्पेशल आशीर्वाद दे लो बाप रे बाप ऊपर से ठोकत रहो खूब बढ़िया मतलब एगो मिठू मार्शल उनको गाना अच्छा लगेला एगो हई एक गाना उनका अच्छा लगेला एगो रहे कि नइखे डरवा घर के लोगवा भले हमके डांटी रे हम मेहर बनाई तोरी के भले लोग पटी से छाटी रे मैंने मिठू मार्शल का पूरा जिंदगी में ये गाना रो अच्छा लगा हाँ बाकी सब बेकार गाना बा अबे बवाली हवे बवाली ऑर्केस्ट्रा के माल रे दोनों से गोली मारतिया चोली से निकाल रे दोनों से क्या कवि की रचना है कवि की रचना डीजे ट्रैक सिंगर ऑर्केस्ट्रा सिंगर नहीं बड़ाई कर रहे हैं आप उस बेइज्जती थोड़ी कर रहे हैं तो हम काम कुछ कह रहे हैं हम तो और कह रहे हैं आप में हाँ मिला रहे हैं हाँ ऑर्केस्ट्रा स्टार ऑर्केस्ट्रा आई दोनों इंडिकेटर के गाना है अवधेश प्रेमी का तो उधर फेवरेट एक सिंगर हाँ वो लोग के याद है अरे अवधेश प्रेमी के एगो बात ही अलग है बात अलग है अगर प्ले लिस्ट चला दे हम अगर गाना लाइन से सुना जाए तेपरो एको गाना ना हुई जैसे अगर मन होता है अवधेश प्रेमी जी हाँ पूरा गाना में मजा आई अच्छा
तनी खा लो बॉल चुमा के सब्जी ऑर्केस्ट्रा के मारो पार्ले जी खिया के मजा मार लीजिए पेनी में छेनी दीने पर दोनों लौट के साइलेंस और कुरकुरा मर्द कहाँ नहीं गया है वो खाने वाला चीज हो जाई हमरो श्राद्ध बियाह तोर भइला के बाद गजब गजब गाना गाए है वो। तो देख कुरकुरा कहाँ से भोजपुरी गाना में कुरकुरा पार्ले जी कहाँ से चला आवेला एगो सोफा बैठल मैं सोई पौधे पे सोफा बैठा है घोपा भाई कोई ने कुछ नहीं क्यों माइक पर गाना लिखवा काथी पर कुछ सारे चीज पर गाना लिखवा फेल बा विनय बिहारी जी फेल बारन इनका सन गाना लिखे में ये लोग का राइटर सामने मतलब हमरा हिसाब से हम उतना सैड सॉन्ग और उतना रोमांटिक और साफ सुथरा गाना सुने वाला आदमी भाई गाना हो कि तनी मनोरंजन देवे कान में सुकून देवे तनी नाचे के मन करे नाचे के मन के पहले के जमाना रहला कि हाँ आराम से रेडियो बजा के आराम से सुनी संतुष्टि मिले फील आए सोचल जाए लेकिन आजकल बात सबके डिप्रेशन में चलता सबके भागे दौड़ के फेर में रहता वो दाम में ऐसा ऐसा गाना सुनल जाता मजा वाला प्रिंजल भाई एगो हमर सवाल बाटे कहत तनी किसिंग सिंग कइले बानी रुआ कोनो हाँ कइले बानी हाँ साचो के कइले बानी कि केंगे वो खेला सीन हम जाने के चाहते हैं रोवा जाने के चाहते हैं रोवा अपने अंदाज में बताइए हमरा देखिए किसिंग सीन मतलब यही तो मोबाइल पर करावेला लोग डायरेक्टर साहब हमर नितेश भैया भाई ओम शांति प्रोडक्शन वाला हाँ नितेश भैया तो किसिंग सीन तैसन करे नहीं लेकिन ज्यादा चिप कोई नहीं ना हो रखे अगर भैया तनी आप सटवा देती तो मजा आई नितेश भैया के हम भी वीडियो काट के भेज देम भैया इनके तनी आपको चिपकवा देम निमन से भैया नितेश भैया के हम वीडियो भेज देम काट के नितेश भैया चिपकवा देम गाय कस के भैया आशीर्वाद करे हम थोड़ा दया दृष्टि करे भाई के उरी हम नितेश भैया के भेज देम वीडियो काट के रुआ के भेज देम मजा आई तो केंगे मने चिपके का मन करता है हाँ चिपके का मने केंग कइले तो अलग करवा देले रहनी हाँ खाली कमर पर हाथ धइले रहनी हाँ फील करे फील चली धइनी हम कमर पे हाथ धइनी हाँ ओकरा बाद कहनी कि लड़की के थोड़ा सा पास लिया ला अच्छा पास लिया आँख से आँख मिला ला हाँ आँख मिलल हाँ ओकरा बाद थोड़ा सा लड़की फेस एने करी रुआ कैलक हाँ तैं से हम फेस कहनी ओकरा बाद हेंगो कैमरा घुमा देलक लोग अच्छा हाँ उतने पर साला मजा नितेश भाई एकदम ही गलत बात बा नितेश भाई गलत बात बा ना गलत बात है भैया एक रात ने चिपकवा इतना पर थोड़ा सा हिंगो लड़ जाएगा चतरा बन ए हवसी आदमी हंसी की बात नहीं होता इसे सब देखिए किसिंग सीन कैला से हाँ कैला से मतलब इंडस्ट्री आगे बढ़ेला हॉलीवुड के देखिए कहाँ से कहाँ चल गए अब बॉलीवुड में उतना पहले ना करत रह लोग वही से नीचा ही मार लो अब करता लोग तो बढ़ता लो अब करता लोग तो बढ़ता लो अच्छा जे करी हुए पही किसिंग सीन हाँ तो रुआ कब एगो फिल्म में किसिंग सीन करे के चाहता नहीं हम तो चाहते हैं सब फिल्म में किस प्रिंजल भाई अगर वह कहीं मौका मिल जाए किस करे के मैंने करे के बाद अलग से करावता लोग मौका मिले कॉल लेवे के तो कॉल लेवे रुआ कब वही पता हम मार दे नीचे ए तैसु के यहाँ ऐसे झाड़ रहा है तैसु के शॉट जाला गाल और ओट शॉट जाला गलती मजा आ जाता है लेकिन मजा आता है हाँ लड़कियों का तो मन रहता होगा कि हाँ किस भाई फीलिंग है सबके पास क्या बोलते हैं इसको सुहाग रात वाला सीन किए हैं कि नहीं लड़कियों के साथ कुछ भाई शौक होता लड़का के साथ है मतलब दोस्त बा देवराजवा जब लड़की बनावे के रहेला ओकरे के लड़की बना देवे निसन स्वागत मना लेनी स्वागत का मनावे तो महाराज लड़की बना देनी ठीक बा लड़का संग स्वागत क्या मनावते हैं ओरिजिनल ना बनावे नहीं मतलब रिले में बनाते हैं बस अच्छा रिले में बनाते हैं हाँ ओरिजिनल में नहीं बनाते हाँ हमेशा मतलब ओकरा के लड़की बनावे नहीं हाँ। उखी मुजी में जाते हैं लोग अच्छा उखी मुजी में जाते हैं हाँ ओकरा बाद रूम में कहाँ जाते हैं तो उखी मुजी में कहाँ जाते हैं ना हमनी के रील बनावे के रियल में करे के थोड़े